जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहनिया के 10 बड़े खबर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कुम्हारी म स्टेडियम अउ पालिका भवन के करिन उद्घाटन, फेर मैदान म उतरिस बल्लेबाजी करे बर। केंद्र के नवा योजना आज ले छत्तीसगढ़ म, किसानन के समस्या निपटाए बर ऑनलाइन पोर्टल के लॉन्चिंग गुरुवार सुबह 11 बजे होही। आज दिल्ली म रही छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल। बद्रीनाथ मार्ग म निर्माणाधीन पुल गिरे ले हादसा, यूपी के दू मजदूर के मौत। नेशनल हेराल्ड केस म ईडी ऑफिस म सोनिया गांधी से आज होही पूछताछ। 15वां राष्ट्रपति के चुनाव बर वोट के गिनती होही, नतीजा घलो आही। नीति आयोग इंडिया इनोवेशन इंडेक्स के तीसरा एडिशन आज करही जारी। देश म बीते 24 घंटा म कोरोना के 21,566 नवा केस, संक्रमण दर 4.25 फीसदी। पंजाब के सीएम भगवंत मान देर रात दिल्ली म अपोलो अस्पताल म होइस भर्ती। हिमाचल प्रदेश म बारिश ले हालात खराब, लाहौल म बाढ़ के बाद सड़क ब्लॉक। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।